राम राम जी सारा ने। तो भाई उम्मीद है सारे बढ़िया होंगे। और भाई मेरी मम्मी बनाण लाग रही रोटी, और फिर भाई शाम ने हम दोनों जणी लाग रहे थे। मैं गोस्सा ने ठाऊँ थी, माँ है वा गोबर पाथे थी। तो बहना आजकल गोबर इसा है, मतलब पता है, ताजा ताजा पाथ दे तो ठीक है, जब उसमें स्वाद कोना तो खिंड सा जावे है, पाणी गेल्या बणा कोना पत्ता। तो पाणी भी लेकर आ रही थी मम्मी ऊपर, और ये सूख रहे हैं गोसे, इनने मैं पलट दूंगी, मतलब पलट दूंगी इनने मैं, ताकि इनका बाल लाग जाएगी। और परे सूख रहे थे और उनके नीचे खतवा धर रखी थी मेरी मम्मी ने गोबर पाथण ताई। तो बोली इनने है ना इतने इस अलमारी में लगा दे। देखो भाई, पहला है ना या अलमारी म्हारे थ्याया नहीं करती, जब म्हारे वो कमरा होया करता ऊपर, या अलमारी बिल्कुल भी नहीं थ्याया करती। अर इब है ना कत्ती इतनी छोटी छोटी हो रही है, ये भरत इतना ऊंचा हो जावे है ना, फिर दिखती भी कोनी, भी कत्ती छोटी हो रही है। और पहले तो कभी थ्याया भी नहीं करती, तो इब आजकल है वो घरां ने ऊंचे ठाण लागी। पहले तो नीचे नीचे से होया करते, इतनी ऊंची छात की तो होया करती, तो चबारे से होया करते। तो मेरी माँ है वा गोबर थाप ली कि थाप लिया था, इब एक गोसा और बनेगा इसका। जो कहती छोटी छोटी बुड़कली सी बना कर धरती हूँ। मैं थेपड़ी पाथ लिया कर, तावली सूख जा थेपड़ी, अपने हारी हुरी में गेर दे, चूल्हे में लगा ले भाई अपने। तो पाँच छः गोसे ये बने थे, तो गल की गल अपने थाप दिए थे। अर इन दिना का गोबर है बढ़िया सा ना होता, अर इब तो 3-4 दिन हो लिए बारिश होण लाग रही है, सुथरा मौसम हो रहा है, कति ठंडा ठंडा जाडा भी लागे है। और देखो पापड़े पाटे हैं गोबर पाथे थे, जो कोना के भी पाटते कोना, छात तो खराब हुए है, पर वो भी के करे, नीचे भूंड लागे उसे उसमें पाते थे रेत रात में ते। और आड़ा भाई सुथरे उठ जावे हैं। एक मींह माह होगा जो चमासा सा होगा ना, फिर झाड़ू लेके ने सुथरी साफ हो जाएगी छात। और ये भाई चूड़ी देखो, बाजार में गए थे हम रोहतक, और फिर मनीषा ल्याई थी तीन जोड़ी पायल, मेरी माँ ने दिखाण लाग रही थी। चुटकी पायल कई चीज ल्याई थी या, तो न्यू कहती मेरी तीन चार जोड़ी तो भाई मेरी टूट रही थी, उनके बदले में दो जोड़ी तो उनके बदले में आ गई। तेरे एक जोड़ी भैया अपनी या जो रुपये हैं उनकी लेकर आई थी। तो ये तो अपनी ल्याई थी पहरण खातर, और वे थोड़ी बर्तन खातर ल्याई थी भाई, थोड़ी सी हैवी थी। ये हलवी आले अपने खातर ल्याई थी। और इब इसका सूट देख लो, तो कई दिन की है या वे क्लिप तो जो पिछली थी वे तो पड़ी थी, मखा ये ले इसमें डाल दे हूँ। तो भाई इसके सूट देख लो इब, तो यो धारी वाला है, ये दो है, मतलब एक मेरा है एक इसका है, जो टाइगर प्रिंट के हैं। और एक यो सूट है, सारा कपड़ा बहुत बढ़िया था, रियोन सा का, मतलब सुहाव पहरण के लेकर आई थी, न्यू जुकर भाई सुहा जा, घणी कढ़ाई पढ़ाई के लेकर नहीं आई थी। और ये बांधनी प्रिंट का था, एक यो लेकर आई थी, मतलब या अपनी पसंद के लेकर आई थी, मैं अपनी पसंद के, सबकी भाई वाह बात अलग अलग पसंद होवे है। तो या अपनी पसंद के लेकर आई। और तकरीबन है ना, मैंने एक बात नोटिस करी है, या ब्लू कलर ज़्यादा लेकर आ रही है। कई सूट हैं इसके ब्लू कलर के, किसी के भी सलवार अलग हो जावे है। एक यो देखो प्रिंट का, यो भी ब्लू कलर का है, यो फियोना में है, तो यो भी बहुत कपड़ा चल रहा है। और यो है भाई छोटी जो बूटी वगैरह प्रिंट का वो है, और एक यो है बंदेज सा का। तो सारे सूट है ना इसे लेकर आ रही थी भाई, जो गर्मियां के मेल के हो, पहरण के हो। और यो मेरी मौसी का लेकर आई थी, शायद मेरी मौसी का है, यो सील रखा था इसने, मेरी मौसी का ही होगा शायद, और भाई पक्का भी ना बेरा मने, मेरे हिसाब से तो उसका है, या तो फिर निचली जो छीट है वो होगा उसका। तो सारे कति गर्मियां के मेल के थे। और ये थी, ये बर्तन के लेकर आई थी, मतलब इसकी फूफसिया खातर या स्पेशल लेकर आई थी भैया अपने घर खातर। तो ये थे चुंदड़ी के, तो अड़ बेचण आला आया था एक, उस पर मिलाए थे हमने, वो दिया था 650, 600 के बोला था, और वो उसने न्यू बोला भाई मैं 500, 500 के लगा दूंगा, आखिरी रेट है। और ये शायद हम 400, 400 के लेके आए उड़े थे रोहतक ते। और ये दो तीन सूट हैं, ये घरां भी बर्तन खातर, मतलब किसी ने लेन देन में काम आवे ना, कोई बाहर भीतर का जा, उस खातर लेके गई थी। और आजकल ये भी बहुत कसूते चल रहे हैं ये सूट भी। और एक यो डिजाइन है, यो है उसका जाल जट का। ये हम जब हमारा प्रतीक होया था ना, अंजू का, मतलब मनोज का छोरा होया था, जब लेकर गए थे। और रजनी भी हजार हजार रुपये दे के गई थी अपने सूटा के नाम के, बोले अपने सूट ले आइयो, तो उसके नाम के हजार हजार रुपये थे। और वो अपने भाई घरां जा रही है इब, इतने मैं रुकूंगी, वो आ जाओगी, फिर मैं अपने घरां चली जाऊंगी। और एक यो सिल रख्या है, एक वो जो ब्लू कलर का था, सेम है ये दोनों। एक अपनी नणद का लेके आए हैं ये सेम, और एक यो है, इसा मेरा है रॉयल ब्लू कलर का, यो है नाबी रंग। ये बहुत सुथरे सूट है, कती न्यू मतलब पहरे है ना शरीर में, न्यू लागे हाँ शरीर में सीम रख्या, कती न्यू इतना फिट और कती कंफर्टेबल है। और ये स्टोल लेकर आ रही थी, जो दो तीन स्टोल है, ये लेकर आ रही थी। यो पड़ोस में मेरी काकी है, उसने भी दिया था, ग्यास आले दिन उढ़ाया था, जो लाइट पिंक कलर का है वो। और मनोज अड़े बैठा था, न्यू कहता, "लूट लिए, लूट लिए।" बोला ना, कितने सूट लेके जावे हैं। तो भाई वाए बात है, माँ जीवे है इतना भाई वाए बात है, माँ का राज है, कुछ भी दो भाई माँ का। माँ का आगे तो न्यू कही जावे है, हाँ मैं तो यो ले जाऊंगी, यो ले जाऊंगी, भाई मांग सके है। फिर पाछे तो वाए बात है, देवे तो सब है, कोई थोड़ा नहीं देता, पर वाए बात है, मांग्या कोनी जावे उसके बाद में। न्यू के भाई मैं इतने करूँगी, इतने करूँगी, नाटता तो कोई कोनी, अगले भी कोई नाटे है। लेकिन हाँ भाई, माँ का बहुत घणा फर्क हो है भाई, माँ का और मौसी का भी बहुत घणा फर्क हो है। माँ का आगे तो कुछ भी मांग ले, मौसी आगे भी मुँह कोना पाटता किसी का, अगले भी हाँ भाई मांग ले, हाँ मौसी तै भी। तो भाई माँ तो माँ ही हो है, देखो माँ की जगह तो कोई नहीं ले सकता, अगले भाई हाँ माँ की जगह ले लिया। और ये मेरी बुआ भी आ गई थी, तो ये जो भंडारा था ना, उस पर आई थी मेरी बुआ। और कई भाई न्यू कह दे, माँ जीवेगी नी जितना आवांगे भाई मायके में, इसके पाछे फिर हम तो नहीं आवां भाई, कोई बुलावेगा तो आवांगे, ना नहीं आवांगे। क्यों भाई, जरूरी थोड़ी ना है। अक भाई ले भाई, माँ मर गई तो फिर आणा जाणा है बंद हो जावेगा, क्यों भाई, आणा है। कि न्यू थोड़ी ना भाई पीछे कुछ भी कोना फिर तो भाई है। अक वो सारा प्यार माँ ए देवे है, भाई है, भाभी है, पूरा परिवार है भाई, म्हारा हक है, अपना घर है, कभी भी आ सके हैं भाई, न्यू थोड़ी ना है। हाँ, पर या बात अलग है कि भाई माँ जिसा तो कोई हो नहीं सकता, उसकी जगह तो कोई नहीं ले सकता। उसके मतलब आगे हम हक तो मांग सके है, और दूसरे आगे न्यू है भाई, कोई घणा देगा, थोड़ा देगा, इतना हो सके है, और तो कुछ नहीं है। अपनी जान कोई कितना दे देगा, सब जिसा जिस तै बना है, जिसका प्यो तो है, अपने हिसाब तै सब देवे हैं भाई। कोई भाभी भाई कसर नहीं घालते, कोई लाखां में ही किसी में बदमाश हुआ है, कोई इसा कोना के ले भाई हाँ इसी है। इसा खांसी जुकाम हो रहा है, कती न्यू जी लकड़ा जावा है, ऊपर तै मौसम भी बदली हो रहा है। ये मैट लेकर आई थी, ते अपने घर खर्च के ना कई चीज लेकर आई थी न्यू, अक मेरे पास भाई ये कोना, ये कोना। और यो लेकर आई थी चॉपर, तो न्यू कहती मन्ने भी एक चॉपर दिवा दे। एक भाई अलग ढाल का था, वो था शायद 350 का, उसते यो रबड़ खेंचना नहीं होता, वो पंप समा। और ये घर में बर्तन की भाई जो चॉपर है, छोटी मोटी चीज है, चप्पल जूते बालकां की सारी चीज लेकर आई थी या। और जो सोफे के कवर है वे अड़ै लिए थे हमने गाम में ही, तो बढ़िया क्वालिटी थी उनकी भी। और 700 के दो जोड़े लिए थे हमने सोफे के जो कवर हैं वे, तो बहुत बढ़िया मिल गए थे। और ये बोतल वोतल पानी पीने की एक जीव की लेकर आई, जीव के टॉयज नहीं लेकर आई मैं, बोतल बोतल लेकर आई मैं, बोतल भाई काम आ जावे। अब चाल पड़े हैं। ये अगले दिन की क्लिप है, तो ये चाल पड़े हैं कि मनोज गेल जावांगे। तो मनोज इन्हें जाता है ना, छोड़ जाओगा घरा। ढिल्लू का टेम नहीं था क्योंकि ड्यूटी लाग रही है उसकी, और ना इसके बटेऊ का टेम था कि भाई आ जावे, उसकी भी ड्यूटी, इन दोनों की ड्यूटी इसी लाग रही है। बेचारे रात न बड़ा भाजम भाज रहे हैं न्यू, दिन का बेरा ना रात का बेरा ना इनका। तो न्यू कहता मैं छोड़ जाऊंगी, गाड़ी तो आ रही थी और सामान घणा हो रहा था इसका, तो इसने गाड़ी में छोड़ जाओगा। अंजू भी और मनोज भी दोनों जाओगे साथ में ही, फिर रोहतक के रोहतक लिकड़ जाओगे, परे न के परे न, उरे न उल्टे नहीं आओगे। तो टायर चला देगी और जो कुछ उतार रही थी मम्मी साथ में, मैं भी जाऊंगी, मैं भी जाऊंगी। ठीक है, हम बैठेंगे, आगे बैठेंगे हम। उन तो बुला लिया भाई, तो कर दे मेरे व्लॉग ने। मूछां ला रही है। पीछे नहीं बैठेंगे हम, तो आगे बैठेंगे ना मनोज, आगे बैठेंगे ना। बैठ ले तो एक बार बैठ भी जाए। एक बार पकड़िए। थारा लार सा ना करते हैं, मनोज का करे। अरे रुको। आए, स्पीड तो कर ले। बाय। अरे ले जाइए।